জয় শ্রী শনি দেবের জয়। প্রিয় ভক্তবৃন্দগণ, আজ শনিবারে মাত্র 5 মিনিট সময় ব্যয় করে শ্রবণ করুন এই শক্তিশালী শনি মহারাজের মন্ত্র। ভক্তগণ, শনিদেব যিনি কর্মফলের ন্যায় বিচারক, যিনি আমাদের জীবনের কঠিন পরীক্ষাগুলোর মাধ্যমে সঠিক পথে চলতে শেখান। আজ আমরা শ্রদ্ধা এবং ভক্তির সঙ্গে উচ্চারণ করব শনি দেবের এই পবিত্র মন্ত্র, যা দূর করবে আমাদের দুঃখ, কষ্ট এবং কর্মফলের ভার এবং অজানা পাপ, এবং আমাদের জীবনে আনবে শান্তি, স্থিরতা আর সফলতা। তাই চলুন আজ ভক্তি সহকারে মনকে স্থির করে শ্রবণ করি, পাঠ করি শনি মহারাজের মন্ত্র। এবং ভিডিওটি ভালো লেগে থাকলে অবশ্যই লাইক, কমেন্ট, শেয়ার করবেন। চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করে পাশে থাকবেন। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম কৃষ্ণাঙ্গায় বিদ্মহে রবিপুত্র ধীমহি তন্নো সূরি প্রচোদয়াৎ। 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 ওম কৃষ্ণাঙ্গায় বিদ্মহে রবিপুত্র ধীমহি
तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गायो विद्महे रविपुत्रो धीमहि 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 तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गायो विद्महे
রবিপুত্র ধীমহি তন্নো সৌরি প্রচোদয়াৎ। ওম কৃষ্ণাঙ্গায় বিদ্মহে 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 রবিপুত্র ধীমহি তন্নো সৌরি প্রচোদয়াৎ।
ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। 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 ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि
तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे
रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णांगाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्।
ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्। ॐ कृष्णाङ्गाय विद्महे रविपुत्रो धीमहि तन्नो शौरी प्रचोदयात्।